जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नया वीडियो में आप मन के बहुत बहुत स्वागत है। और आज मैं बात करहूँ संगवारी हो, छत्तीसगढ़ संगीत जगत में बहुत ही ज़्यादा जो सॉन्ग्स जो है, गंदा गंदा गीत जो है, ओखर बारे से मैं बात करहूँ। 32 कलाकार के ऊपर छत्तीसगढ़ में एफआईआर होए है संगवारी हो। रायपुर के सिविल लाइन थाना में शिकायत करे गए है संगवारी हो। अलग-अलग संगठन के माध्यम से मिलजुल के शिकायत करे गए है संगवारी हो। छत्तीसगढ़ में दू अर्थी गाना जो भी है, बहुत सारा दू अर्थी गाना है संगवारी हो, गंदा गंदा जिन गाना है, ओखर ऊपर शिकायत होए है। 32 कलाकार के ऊपर शिकायत होए है, जैसे कि किशन सेन है, टूरी के बड़े बड़े, और किशन सेन, दबा बल्लू, शिव कुमार तिवारी है, ऐसे करके लहरे दीवाना है, शशि रंगीला, ऐसे करके बहुत सारा छत्तीसगढ़ के जिन सिंगर है संगवारी हो, जाने माने सिंगर है, ओखर नाम से शिकायत होए है संगवारी हो, एफआईआर कराए गए है। अब इंतजार ये है कि एफआईआर के का प्रभाव पड़थे संगवारी हो, और छत्तीसगढ़ी जो संगीत जगत है, गीत जगत है, ओमा जो दो अर्थी गाना, जितना भी दो अर्थी गाना यूट्यूब में डल चुके हैं, अपलोड हो चुके हैं, वो गाना ला डिलीट करही कि वो गाना ला डिलीट नहीं करही संगवारी हो, देखना ये है। और एफआईआर के का असर होथे संगवारी हो, एखर इंतजार है हमला। छत्तीसगढ़ी संगीत जगत में ऐसे ऐसे कलाकार है, जिन मन छत्तीसगढ़ के संगीत जगत ला पूरा बर्बाद करके रखे हुए है संगवारी हो। डबल डबल मीनिंग दो अर्थी गाना परोसे है पूरा छत्तीसगढ़ी संगीत जगत में। बहुत सारा ऐसे ऐसे दो अर्थी गाना है संगवारी हो, जेला आप मन अपन फैमिली के बीच में, परिवार के बीच में सुने नहीं सको। अगर कोई महिला बैठे रही, कोई महिला बैठे रही कहीं भी घर में हो, चाहे वो बाहर में हो या रिश्तेदार में हो या कोई भी हो, घर परिवार के हो, कोई भी हो, गाना ल सुने नहीं सके संगवारी हो। ऐसे ऐसे फूहड़ गीत छत्तीसगढ़ी संगीत जगत में आ गए है। आखिरकार ये फूहड़ गीत के जिम्मेदार कौन है? एखर शुरुआत कौन करिस? अउ ऐसे ऐसे छत्तीसगढ़ी गीत ला परोसे गिस, जेला जनता जनार्दन जेन हे, छत्तीसगढ़ के जनता जेन हे, फूहड़ गीत ला बहुत ज़्यादा पसंद भी करिस संगवारी हो। आखिरकार एखर जिम्मेदार कौन हे संगवारी हो? छत्तीसगढ़ी संगीत जगत म इस प्रकार के गंदा गंदा गीत के आए के जिम्मेदार कौन है? हम छत्तीसगढ़ के जनता हन कि छत्तीसगढ़ में जो कलाकार है, फूहड़ संगीत गाने वाला है, गंदा गंदा गीत गाने वाला है, दुअर्थी गीत गाने वाला है, ओ मन जिम्मेदार है संगवारी हो। का ओतेक दिन ला ये संगठन जो है, जो संगठन अभी एफआईआर करे है, रायपुर के सिविल लाइन थाना में शिकायत करे है, ओतेक दिन ले संगठन ह सोए रहिस का? का संगठन के आँखी अभी खुलिस हे का? छत्तीसगढ़िया मन के आँखी अभी खुलिस हे का संगवारी हो, जब इतना सारा दू अर्थी गाना आ गए? बहुत सारा ऐसे ऐसे दो अर्थी गाना है, जेला घर परिवार में किसी महिला के सामने में, किसी के सामने में सुन नहीं सका संगवारी हो। का जो दो अर्थी गाना गीत बनाने वाला है, ओ मन अपन माँ बहन के सामने में ये दो अर्थी गाना ल चलात होही, सुनत होही? का अपन घर परिवार में ये गाना ल चलात होही संगवारी हो? तो एखर सबसे बड़े जिम्मेदार जोन हे संगवारी हो, हमन खुद छत्तीसगढ़ के जनता हन, जेन ह एक प्रकार के फूहड़ फूहड़ गीत ला हमन पसंद करेन। जितना ज़्यादा व्यू आत गिस, कलाकार के हौसला बढ़त गिस, स्टूडियो वाला के हौसला बढ़त गिस कि इस प्रकार के गीत में बहुत ज़्यादा व्यू आत हे, कलाकार फेमस होवत हे, एखर वजह से ऐसी ऐसी गीत निकाले जाए करके। तो एखर लिए संगवारी हो, छत्तीसगढ़ के जन जनता है, हम खुद जिम्मेदार हन संगवारी हो। और जो भी एफआईआर होए हे, ओखर ऊपर का कार्यवाही होथे, का कार्यवाही जो है एक छोटे कलाकार के ऊपर बस होही कि बड़े कलाकार जो है, एमा बड़े कलाकार के भी नाम है संगवारी हो, जेखर मैं नाम लेना नहीं चाहता हूँ। और लिस्ट आप मन ये वीडियो में देख लो कि काखर काखर ऊपर एफआईआर होए हे। 32 लोगन के ऊपर एफआईआर होए हे और एफआईआर के का असर होथे संगवारी हो। एफआईआर होए के अभी 3 दिन पहली, अभी जस्ट 3 दिन पहली, एफआईआर होए के बाद में अभी जस्ट 3 दिन पहली एक अउ नवा सॉन्ग आइस हे, जे ह दू अर्थी गाना है, किशन सेन कांदा ला धर लिस, ऐसी कुछ करके एक सॉन्ग आहे संगवारी हो। ओखर वीडियो क्लिप आप मन ल देखे ल मिल जही संगवारी हो। तो का एफआईआर के कुछ असर नहीं होथे कलाकार मन के ऊपर, कि स्टूडियो वाला मन के ऊपर, चैनल वाला मन के ऊपर म, कि दो अर्थी गाना अभी भी निकाले जाथे? और देखना ये बाकी है कि एफआईआर के का असर होथे संगवारी हो। एखर गाज जेन है, एखर गाज जेन हे संगवारी हो, एक छोटे कलाकार के ऊपर म गिरही। एफआईआर के गाज जेन हे वो ह एक छोटे कलाकार के ऊपर म असर होही कि जे बड़े-बड़े कलाकार भी हो, ओखर ऊपर भी असर होही। देखथन संगवारी हो, अउ अइसने खबर पाए बर मोर यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लेहा, वीडियो लाइक करिहा, शेयर करिहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाकी आप मन पूरा जो जो दो अर्थी गाना है बहुत सारा, ओखर आप मन पूरा एमा क्लिप देखिहा वीडियो म कि कौन कौन से दो अर्थी गाना है और काकर काकर ऊपर केस होहे, और कौन कौन सा गाना के ऊपर केस होहे, एखर आप मन पूरा वीडियो क्लिप देख लिहा संगवारी हो एमा। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करिहा, वीडियो लाइक करिहा, शेयर करिहा संगवारी हो। धन्यवाद।